इनका सब पर छीने न चले ले लोग को कौन हो। हाँ इनका से उजर ना हो हम जानते नहीं। श्री साईं हॉस्पिटल विजयपुर मोड़ मेन रोड मैरवा सिवान उपेंद्र कुमार डॉक्टर साहब बनी यादव जी का हार्दिक प्रणाम। डॉक्टर अन्नू यादव जी भोला दानी बनोदर नहीं पुरस्कार 100 रुपये बा हार्दिक प्रणाम करते हैं। बसंत भैया लेट होता है तब लेट ना मंगल आवाज फंसी। हेलो हेलो तरमेन खोल दौरी तो साउंड सही कर पेटे नहीं के भर तो कैसे भरी बोली में ओजन चाहे। हेलो जितना गणेश जी का नाम नहीं खोले तो उतना लंगड़ भाई गए तो कुल देवता हो गोल लगाता रहे। अच्छा कमलेश शर्मा जी आइल बड़ी रमेश चाचा रमेश शर्मा जी जाइल है तो आए मन पर ढेर ढेर पर भेटाता नहीं लोग। सावरिया सावरिया समय तो 35 मिनट दिले मान लो तो मैं प्रसंग हनुमान जी के कुछ हो ना पाई। खैर 2-4 मिनट देने होने प्रसंग भी जरूरी है। बाकी एगो आध्यात्मिक गीत गा के बहुत पहले गवलर गायत्री ठाकुर जी 40 साल पहले कि नदिया किनारे मोरा गाँव एक कन्हा घूमले वही के घड़ी ताजा कहले हैं तो लोग जानला कि नया धुन आइल बा पवन सिंह कच कच मारो तारुआ बाकी हमारा कहे के बाकी जब भजन भाव भइल बा भक्ति भइल बा हंसवाइयो होई बाकी पहले बान के तने तो 4 गो चीज के लंबा जीवन ना हो बनावटी सजावटी दिखावटी राउटी राउटी गिरल बा निमन लगता 1 महीना छोड़ देम नु तो देखे लायक हो जाए कोनो पर्दा है ना दिखाई रही वही बनावटी प्रेम के उसे कहले हो खो 2-4 दिन चल जाई बाकी चिन्हा जाए कि काहे खातिर मानता रहो चिन्हा जाए कि दिल से मानता रही कैसे मानता रहो। सजावटी चेहरा भी चिन्हा जाला सजावटी प्रेम भी चिन्हा जाए जो बनावट से होत होई बनावटी भक्ति भी बुझा जाए उघर ही अंतर हो निबाहू काल ने में जिमी रावण राहु रावणो बड़का भक्त रहे बाकी चिन्हा गल समय पर मारल गइल। सजावटी चेहरा घर देखता ने बियाह शादी होता मेकअप होता आ दोनों ओर से माड़ो में पंखा लगा रहता कि पसेना मत होखे ना तनको जे पसेना पर लकीर बह तो डणेर लोग जे कि करिका डणेर है ऊपर से उजर लगा। साईं भैया एगो लड़का माड़ो में दुल्हन के सिंदूरदान करत रहे सिंदूरदान के बेरा जब मुंह देखलस त कहत धन हव शंकर भगवान हीरोइने मिलल बिया लेके अइले घरे नहा धोआ के निकली 2 दिन के बाद जब निकली नहा धोआ के तो असली चेहरा त लोग गइल तो लड़का मन मरल बा कि ओ जाने की हीरोइन है तो खत्म बिया चल मोई कहते कुछ हमरा के गिफ्ट ना दे सांझी खान ले आए एप्पल के मोबाइल लेके आओ त 1.5 लाख वाला दुल्हन के कहता कि लो दोनों जो हतल हो गिफ्ट दुल्हन जब देखले बड़ी खुशी से तमतमा गइली आ रूम में जाके जब खोलत तारी तो 1100 रुपया के नोकिया के मोबाइल रहे खिसियाइले तरीका जी खबर बा एप्पल के नोकिया के मोबाइल 1100 रुपया ला तो दुल्हावा कहता हमरो संगे इहे धोखा भइल बा माड़ो में जनु कि एप्पल है जब पता लगल कि नोकिया 1100। श्री साईं हॉस्पिटल डॉक्टर उपेंद्र कुमार यादव जी डॉक्टर अन्नू यादव जी फिर हमारे का पुरस्कार दिल मैंने 100 रुपया हार्दिक प्रणाम करते जा। तो हमारे को है भक्ति करो तो सबर नहीं और रोम जा रोम रोम में राम के बसा लो तरफ कृपा जरूर को दी।
तो रूम रूम में बसल बाणे राम दुख तमाम हरि है तो रूम रूम में बसल बाणे राम दुख तमाम हरि है रूम रूम में बसल बाणे राम दुख तमाम हरि है ओशन को भक्त ना भूल में नवा दो बता भैया तने जनवरी बक्सो में अगर तोड़ा तने अलग बन रही बक्सो के सामानवा से हट रहे तन कान में लड़ू फूल से रास्ता सजावट वाली सबरी माई अब बोर जुठिया चेक कर रस के खोटवा फेंक दो भाई मीठ बफान में धलस के हमर राम होई हैं तो मीठ बोर खोई हैं तो दर्शन देखोई है अमरी रहिया खोजेली सबरी दर्शन देखोई है अमरी रहिया खोजेली सबरी रहिया निहरली सुबह शाम दुख तमाम हरि है रहिया निहरली सुबह शाम दुख तमाम हरि है सारी खिंचाए लगल मालिक दुर्योधन हंसता गरजता दुशासन हमें अंधे का पुत्र अंधा बोली थी द्रौपदी को खींच के लाओ सारी खींच के नंगा करके हमारी जंगे पे बैठाया जाए क्योंकि हम अंधे के पुत्र अंधे हैं हमें दिखाई नहीं देता है जब समाज में दादा भीष्म कृपाचार्य सुदामा कंड विकंड वृषसेन जैसे महारथी बैठे हुए थे अब वो समाज में बहु बेटी की इज्जत उघार करे लगल गोइल केहू बोले ना जे बोलल ओकरा के दुर्योधन भगा देत रहे तो भगवान कब ले ना आइले कब ले जले द्रौपदी घमंड में रहली कि 5-5 पति बालू भीम गद्दा से मार के जहां तुर दिए तले भगवान ना आइले जब 5 पति मुड़ी नीचे कली हलो देखली कि इज्जत माची ना आचर हाथे ध लेली जे बचा ले अपने आप के तले कौन हैया ना होइले जब सरेंडर बोल दली कि हे प्रभु जी ओई बतरा बहन के इज्जत माची ना आई बतरा बहन के इज्जत जाई सारी बीच नारी है कि नारी बीच सारी चिन्हाते ना रहे बीच सभा में सारी के ढेर लागल दुशासन थाक के बैठ गइले ओइसन तरनहार प्रभु जी हम 100 रुपया पुरस्कार हमरा शिव संजीवनी हॉस्पिटल हरिराम डिग्री कॉलेज गेट के बगल में मैरवा धाम डॉक्टर दिलीप यादव जी संदीप यादव जी डॉक्टर साहब लोग को प्रणाम करनी है भोला दानी बनौले रहे तो द्रौपदी का सुनी कटेरी तो निको ना कोई भी बेरी द्रौपदी का सुनी कटेरी तो निको ना कोई भी बेरी चीरवा बढ़ाने खुलया दुख तमाम हरि है चीरवा बढ़ाने खुलया दुख तमाम हरि है श्री साईं हॉस्पिटल विजयपुर मोड़ मेन रोड मैरवा डॉक्टर उपेंद्र कुमार यादव जी डॉक्टर अनु यादव जी पैसा तो देखा नहीं खाली हॉस्पिटल या डॉक्टर साहब के आवता मरीज लोग को पैसा देत नहीं है
कमाइयो तो वही में बा। डॉक्टर साहब लोग को पैसा खाली आवता, हम मरीज लोग है तो भाई दवाई इलाज में हैरान बने। डॉक्टर साहब लोग आमदनी का ले बनी, 1 मिनट देखे को बा बैठल बैठल एसी में 500 बन जाता की। अब रवा सबके तने हनुमान जी के चर्चा 5 मिनट कल जाई, तब लयदारी रह दो गनई होता तो साफ होने कूलर को दल काहे खातिर मर जाइए बहुत। हां माइक घड़घड़ाई मुंह बतर के पंखा का ठिका लिहल बा, झाले बजे त लो घरे झांट तरकुल के पंखा नहीं खलगा तरह के पंखा जो है गनई से मतलब नहीं खेलो का आराम से मतलब हमरा से ढेर रह लो एसी में। हेलो तब हनुमान जी एक बार कहने की हे प्रभु राम, रावण के वध हो गई, लंका पर विजेता हो गई नहीं जा, राम राज चलता अयोध्या में, तनी मन करता माई अंजनी से भेंट करके आई थी जा, बल्कि जा तनी बके एगो आशीर्वाद दी कि राउर नाम के हु जोपत रही तो ओकरा पर और हथियार काम ना करे, कहले केओ मस्तु ऐसा नहीं होई हम पागल है कि भक्तने के मार दे। जा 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 निफिकी जा, कहले कि उड़ के ना जाए, घूमत घामत चारू ओर भेंट करत जाए, जा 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 भेंट मुलाकात कर, कोनो डर नहीं खेयो। ओने हनुमान जी गोइल बनी आ तले ने राम जी देश विदेश के नरेश लोग के आगमन कराओ तने अपना नगर में एगो मीटिंग बैठौले बनी। हमारा संग रहो कि जुटा नमा अरे जुटा नवा ना हर जी अवधा में कोइले ए बाबूया तो हर जी अवधा में कोइले और जुटा नवा ना हर जी अवधा में जुटा नवा ना हर जी अवधा में देश विदेश का जुटल नरेश हो, देश विदेश का जुटल नरेश हो, देखी देखी खुशी भइल बाड़े अवधेश, देश विदेश के जुटले नरेश हो आ देखी देखी खुशी भइल बाड़े अवधेश। तो देश विदेश के न जानवाना हर जी अवधा में कोई ले अरे जुटनवाना हर जी अवधा में जुटनवाना हर जी अवधा में कोई ले। देश विदेश का नरेश लो जुटा था, सबका का स्थान दिया था, अतल वही में के बात हो कि बीड़ा बजाओ तो तब ले नारद बाबा आ गइले, बीड़ा बजाओ तो तब ले नारद बाबा आ गइले। उसका होला राजा जी देखले कि नारद बाबा नारायण नारायण जय श्री हरि त्रिविक्रम तू तो काशी के राजा हवनु। देखले जब राजा जी तो सिर के झुका गइले, देखि के राजा जी सिर के झुका गइले, देखि राजा सिर के झुका बेटा पूरा के बात और बिन की तुम्हें गा गइले, पूरा के बात और बिन की तुम्हें गा गइले। राजन चिरंजीवी हो खो त्रिविक्रम राजा कहले कि बाबा कैसे कैसे राउर आगमन कहले कि बुलावा रहल हमरो ए त्रिविक्रम में काम कर, काशी के राजा हो आ काशी ये धरती में ना गिनाला, उ शंकर जी के त्रिशूल पर बसल बा, एगो लीला करबो कहले कि लीला कहले कि रोज तो झगड़ा लगइबे करिले, बाहर भीतर झगड़ा तो रोजे लगाइले, कि आज मन में तनी भगवान के यहाँ झगड़ा लगावे के तनी हेल्प कर। राजेश साहब हमारा डॉक्टर बानी, राजेश भाई एक बार प्रणाम करते हैं जा तने ही करो के बेना चेक को के तबे जाए दे। हां का भइल बा लीवर ग्रेड 3 में बा, खाली ग्रेड 3 में बा, कहत नहीं छोड़ दो मानत नहीं खान ही करे को संगतिया आइले, हमार संगतिया लोग का लेके आइले का आरो के पानी हां काजू ओआरएस
इनकर संगति आ जाए का लेके आवेले सब का बंटी बबली हां तनी धनिक बड़े तो फ्रूटी और बोल धनिक बड़े तो ओआरएस सेना निमक बहुआ सही एगो इनकर संगति आइले त कहले कुछ बा हां कहले रउल कुछ बा हां स्टील के गिलास देले हो लस्सी लेके भाग गइल भागल बा किलोसियो लेके भागल बा तना राजा जी से बोले अरे बचाना वाला ये तारा काम करे के राम जी के बगल में एगो साधु बैठल बड़े विश्वामित्र बाबा उनका के प्रणाम मत करी हो आगे हम सब सरिया दी तो जनी करी हो विश्वामित्र के प्रणाम जनी करी हो विश्वामित्र के प्रणाम नारद ब्रह्मचारी चल चलल भारी चल चलल भारी दादा मन में बिचारी ओही के गिरी मामा गा के कहल गाना वाना अरे गाना वाना जनी करी हो विश्वामित्र के परनामवा सिखावल बुद्धि मालिक हनुमान जी रहले ना हनुमान जी रहले तो कंट्रोल रखले दरबार के यहाँ बा अब भगवान के जाकर प्रणाम के लिए और यू राजा लोग प्रणाम जी प्रणाम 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 जी राम जी के ध्यान तनी भटक वाला विश्वामित्र के सोझा गइले तो विश्वामित्र जी जानले कि हमरो के प्रणाम करे हैं हम तो राम के गुरु हई हां राम जी से नजर बचा के तनी भरमोज प्रताप फेरता रहे दाढ़ी बड़ा बड़ा सधवाई रहता रो दूसरा के खाए खातिर वो हमारा विश्वामित्र जी कुछ ना बोले अपमान भइल तो अबू मर्द आदमी समाज में बैठा रही जलसा लगल बा कितना रुपया लगा के जलसा लगावल बा गरीबों का लइका मुड़ी पर ठोक दी चला हो तने है ना मुड़ी करो हटा लौकत नहीं के अच्छा देख सवेरे तुर दावा हम देता सवेरे सवेरे एगो मौगा बैठा रही तने बस ठोक देबो या और मोई नु बड़ा के छिल रहले दादा ईटा लेके चला दिया मार भइल तले नीचे नीचे भाग जाए लोग लड़ता ओ मेरा नहीं खन बोलो जब समाज उड़सल बिया राम तुम्हारे खानदान में गुरु का अपमान कोई आज तक नहीं सहता जो तुम सह गई तुम्हारी आंखों के सामने हमारा अपमान हुआ तुम बर्दाश्त कर गए गुरु के शिकायत के हुकरत होखे तकी तक कान में अंगुरी ठूस लो कमजोर बढ़तो अन तो उनका जीभ कबार लो आ तू चुपचाप देख ले तो रह गइल भगवान कहनी का कहनी गुरुदेव आदेश करी रहुआ कहले कैसे ना मानो ओकर जान मारे के बाद सूर्योदय से पहले आ कब हनुमान के पहले क्रिया खा कहले को हनुमान के शपथ लेता नहीं काल ओकर जान मार दे गजन के होता बाकी तराई मारो क्रोध ऋषि जी से बोले ले बचनावा जनवा बाची नहीं तीन गो निकाली ले बनावा जनवा बाची तीन गो निकाली ले बनावा जनवा बाची सबसे ज्यादा मानी ले हनुमान के हम रामचंद्र हनुमान के शपथ लेके 3 गो बाण निकालता नहीं कि काल के सूर्योदय काशी नरेश त्रिविक्रम को देखे ना दे हनुमान के शपथ खा के कहता नहीं हम देखी है बिहार
क्रिया खा के 3 गो बाण निकलले बड़े काशी नरेश के बचावे लाए धरती पर के उपान आयो कैसे रघुकुल रीत सदा चली आई प्राण जाए मरु वचन न जाई जान दे दी है बाकी वचन के पालन करी है अपना ई समाचार जब काशी नरेश जानले कि सवेरे देख ना पाई वो राम जी शपथ ले बड़े हनुमान जी क्रिया खा के नारद बाबा अरे नारद बाबा आगे नाथ ना पीछे पगहा बे मतलब घूमो हर जगह अब बताओ हमार जान बचाई के पहले नारद बाबा प्रकट भइल बड़े राजन तुम्हारे चेहरे पे चिंता की लकीर झलक रही है केहू के मरे के डर होखे तो जल्दी जल्दी बोली कि कोनो निराकरण निकले एक अरे बाबा अस्त्र से समझाएं कि सुनो घबराए के ना ओकरा मुंह के बा तो रोवे पगर मा जाई दिमाग खराब कर बो तेरा चिंता कर लकीर लोग बताओ जे 3 को बाहर निकलल बा गर्दन कटे वाला बा पहले शांति शांति हनुमान जी घूमत फिरत जाता रे अपना माई से भेंट करे तिरछा निकल दो उनका से पहिले अब माई के गोड़ अंजनी के धोली है जाके अंजनी माई के गोड़ कतनो को छोड़ी है मौत जब हनुमान के क्रिया खा ली हैं तो बात बताई है कि कौन बात बा अब जाता रहे जाके हुआ के अंजनी माई के गोड़ धो लेता रहे कि हाथ जोड़ी पूजी ले अचरा नवाई माई आ पूरा करो मन के अरे मनावे माई पूरा करो मन के अरे मनावे माई आफत में पड़ल बा पर नवाई माई आफत में पड़ल बा पर नवाई माई और भी नहीं के जाके कहले कनवा और भी नहीं के जाके कहले बोले कि माई आफत में प्राण पड़ गइल बा कहले कि तो उठबे तब नु कहले ना हम ऐसे ना उठब शरणागत के रक्षा कर माई कहले कि उठ रक्षा कर कहले कि ना अपना बेटा के माने लो हनुमान जी क्रिया खा माई कहले कि हनुमान के शपथ लेता नहीं तो रक्षा करो का बात बा बोल कहले कि माई नारद के सिखावला से राम जी के गुरु के अपमान को दल बने राम जी 3 गो बाण निकले बड़े कि गर्दन काट दे ओ बोलो हमर लड़का जो ना कंपनी में लेबर के काम करेला वही कंपनी से झुराए के कहत रे हमर लड़का में सेवक नु हवे तले हनुमान जी के आवाज बा माते उहे लय हो कि केसर के गंध लेके पुरुआ चलो ढेर दिन मैया के ढेर दिन पर मैया के दर्शन भइल रहे ढेर दिन पर मैया के दर्शन भइल रहे हनुमान जी खुशी खुशी चल बड़े कि माई घर आ गइल बा माई लौकी हमारा सामने माई के चरण छुए के मौका लगी ढेर दिन पर मैया के दर्शन भइल रहे ढेर दिन पर मैया के दर्शन भइल रहे का जानतर के जगह भइल बा सब लीला लीला धारी के सब लीला लीला धारी के आ पहिले से रचल सब लीला लीला धारी के पहिले से रचल माई कहली कि रे राजा जल्दी लुको जाके आड़ा लुको हम कुछ करता नहीं काशी नरेश त्रिविक्रम लुका गइल बड़े जाके हनुमान जी के माई के गोड़ धल हले माई आशीर्वाद दो उठा के सीना से लगाओ हमरा के अब माई बोलत नहीं कि हूं तारी अंजनी माई अरे माई आशीर्वाद दो अच्छा हनुमान जी के प्रसंग पर रमेश भैया एगो हमरा से माला ना ले हो गमछिबा हो तने आई है ऊपर आवा अच्छा आतना मान समारोह दिले
आई कोनो हम किन के देते कुल कमेटी में मिले ला यहां में मिले वहां हाँ जय हो हमने के आदर ते काम बार बार प्रणाम करने हैं 500 रुपया आशीर्वाद भी दिल में रमेश भाई का प्रणाम छोटा रूप दो तब का बात माई कहली कि ना हाँ ते राम जी के माने लिस्नु हाँ राम के क्रिया खो के हमार बात मन में मन में। हनुमान जी कहने की अपना स्वामी राम के शपथ लेता नहीं माई तारा कहला के देरी रही पूरा करे में हम समय ना ले कहले कि निकल काशी नरेश बहरिया अरे हनुमान जी बोले कि माई की हो कहले कि तार भाई नु हमरा के माई कहता तो अब होइल का बा आ तो राम के गुरु के अपमान कइले बा राम जी तहार क्रिया खा के 3 गो बाण निकलले बड़े हमार गोड़ धल तो हम तहार क्रिया खइले बने के एकरा के बचाए तू हमर गोड़ धइल हो तू राम जी के क्रिया खइले के हमर बात मनबो त एकरा के बचाओ हनुमान जी कहले कोब ना लो मलिकारे सजुराय के परी लेकिन सकल गुण ध्यानम बाणाधीशम सब गुण के आधारी का लग हनुमान जी के कहले के उपाय बा ले गइले सरजू जी में आ गर्दन भर पानी में राजा के ढुका देले यही में रहो अपना महीना नहीं खेली लिखल किताब में कौन महीना रहे बाकी का जाने माह के पाला परत रही हेतना पानी में ढुका देते सांझा ही तो उनका के मारे के ना पड़ी बारे के पहले कठुआ के मर जीते वही में बाकी महीना लिखल नहीं थे उनमें अब भोरहरिया के बेरा भइल बा भगवान राम से विश्वामित्र बाबा कहने राम रघुवंशी खानदान के हो अपना वचन पूर्ण करो राजा का मस्तक लाकर मुझे दिखाओ कहले गुरुदेव जाए के नहीं खे यही जैसे मार देव 3 गो बार निकल बने यही जैसे ढाई देबू का तो सभी के निसनवा हरि जी बनवा चलावे सभी के निसनवा ने हरि जी बनवा चलावे दुश्मन के मारी दे हम दुश्मन के मार दे हम अरे मन में हरसावे अरे मन में हरसावे सभी के निसनवा हर जी बनवा चलावे सभी के निसनवा रे हर जी बनवा चलावे पहिला बाण चलो बड़े भगवान राम हनुमान जी घाट पर बैठल बनी सरजू जी के और राजा त्रिविक्रम पानी में हनुमान जी कहने की पहिला बाण होता प्रभु जी से वरदान ले बनी आवे के बेरा कि और नाम जो जपत होके ओकरा पर और हथियार काम ना करे जप जय श्री राम जय श्री राम जय श्री राम जप लगल त्रिविक्रम जप पे जब बाण आई भाई तब मलिकार का नाम होता परिक्रमा पर जाकर राम जी के तर्कस में नहीं आज पहली बार किसी रघुवंशी का बाण बिना काम किए निस्तेज होकर चला आया कोई बात नहीं डबल पावर का बाण गुरुदेव दूसर का बाण चलोले बड़े हनुमान जी कहने की आ गई दूसर को रे डबल पावर बातें हूँ डबल पावर लगाओ खाली राम जी के मत जपो मैयो के नाम धर सीताराम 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 जय सीताराम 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 जय सीताराम दूसर को बाण आइल में देखलस कि मालिक मलिका इन दोनों जने के नाम दूसर को बाण लौट के तरकस में गिर गई पहला बाण जब असफल हो गई दूसरा बाण जाके निष्फल भइले हल जन खाती हल जन खाती सरजुग तट पाया सरजुग तट पर आवे सभी कनि शर्मा हर जी सभी कनि शर्मा हर जी बनवा चल जब घाट पर आइले तीसरा बाण ले ले नजर हनुमान जी पर गइल हनुमान तू तो घरे जाता लो हमारी से भेंट करे नु यही जब बाड़ो गइलो है ना हनुमान जी कहने की मालिक गैर ने हमारी से भेंट भइल हो इमरजेंसी में डेगारे लौट गई नहीं हो तो ई सब तोहरे कोइल धइल हो बोले कि जी मलिका रे अपन फर्ज निभाई हम अपन फर्ज निभावतनी बाण चलाई तीसरका बाण जब राम जी चलौले बड़े भगवान राम तीसरा बाण छोड़ दे हनुमान जी कहने की राजावा अब खाली देहू 3 गुना पावर लगाओ
अब वो में हमरो नाम साथ साथ हम भक्त शिरोमणि हैं हाँ प्रभु जी के परम भक्त हैं हाँ अब का जपे के बात हमरो नाम जप जब सीताराम सीताराम जय हनुमान सीताराम सीताराम जय हनुमान जय हनुमान तीसरका बाण जब लौट के जाके तरकस में गिरल भगवान के भर भर आंख लूर हो गई कने गुरुदेव जब रघुवंशी के वचन ना रहल एक प्राण हम लेना पैनी तब घरे जाके कौन मुंह दिखाई ए जे चिता सजा के हम जिंदा जर जाए समाधि रूप में जरबे जाऊं हनुमान जी आंखी में जब लूर देखले बड़े कहले कि राजवा वचन दियाला तो वचन वापसो लियाला जाके बाबा के गुड़ पर गिर जो कहते बाबा नारद के सिखावला से गलती होइल बा क्षमा क दी त्रिविक्रम जाके गुड़ पर गिरले विश्वामित्र जी क्षमा कइले कहले कि राम अपन वचन वापस ले तनी एकरा के मारे के नहीं के हनुमान जी का और भगवान तक तनी हनुमान जी दौड़ के भगवान के शरण में गिरल बा तो पश्चाताप भइल बा मनवा में जाके गिरी गइले हरि का चरणवा भगवान कहने हनुमान रो मत हमारो आंख से लोर गिरता तोहरो गिरता आज के लड़ाई में ये दुनिया इतिहास गाई कि राम के सोझा बिना हथियार के और राम के नाम के बल से हनुमान जी हमारे पर विजेता हो गई तुम आज राम के हार भइल बा हनुमान के जीत भइल बा दीन जानी दीन बंधु दया पाइला बाही भर के गला से लगली होले ए लोरा वाछल कतबा नैनवा में ए लोरा वाछल कतबा नैनवा में जक गिरी गइले हरि के चरणवा में प्रेम से बोली भगवान भगवान की यही है हनुमान जी हमें कि राम के नौमवे से राम जी के हरा दिल रहो जय हो बसंत भैया फिर हमरा के पुरस्कार